मनीष अकेला रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। रची मालिन माई के झुलुआ सजावे, रेशम के डोरी घींची झुलुआ झुलावे। रची रची मालिन माई के झुलुआ सजावे, रेशम के डोरी घींची झुलुआ झुलावे। माई मुस्काली निमिया पलो भाली, निमिया हमैया के पसहना हवा। झुलुआ लगाई झूली है मैया झूला नमा, अरे निमिया के गछिया पर झुलुआ लगाई झूली है मैया झूला नमा। मिक्स बाय मनीष अकेला। माई के आगे जब भाई पियरी चुचुहिया माई के दिहले जगाई। झूलते झुलुआ माई के आगे जब भाई पियरी चुचुहिया माई के दिहले जगाई। राइटर विकास सेवका मनीष गावतारे माई के भजना राजू रजनी संगे ले आशीष छुई के माई के चरहना, अरे निमिया के गछिया पर झुलुआ लगा।